तवा का ये सावण डाठो आहे पादर हणी गोठ में भजाए कढोस जनत अनवर ई मोलादात पोया विया थस जी घरा बाहर निकरंदो तो बेस तो करे तले कढंदस आऊं तो चवां थी जे हथ चेव न कब्बर हवाले कयोस कब्बर हवाले जनत पंजे बाप पीरल जे पलांद में यो पोड़ो कोन मारिंदुस उन जे जान पुट के मारिंदुस आऊं भी इहे थी चवां यो रब्बू मरे न मुझे मथे जो सूर ही खत्म थी वने मरंदो जरूर मरंदो तमाम जल्द मरंदो उदो एक गाल चवां नाराज त न थींदो न गाल कर तुंजी भेण वरी मुसा बात थी हणे रानी ओ रानी जी अदा बुद्ध जन्नत चाती चवई सॼो ॾींहुं नाज़ा सां कमरे में कुंड वसायो वेठी आहे न घर जो कमकार थी करे जेकर आऊं कुछ चवांस थी मूंखे निड़ी में थी हथ विझे भादई कुछ खुदा खुदा कर एडा कूड़ो न आण बस हाणे बस ॾियारी हणाइण जी ज़रूरत कान्हे अदा वो डिंगा जे कॾहिं तू घर का बाहर निकते त भाॼई जे मां घर में वेठो रहंदुसि त ठाह कॾहिं बि कोन कराए सघंदुसि इन करे भॼ डुक करणी पवंदी अदा जे कॾहिं बाहर वञी थो न त थोरो ख्याल सां भाॼई जॾहिं असीं ॾोही न आहियूं त पोइ छो ॾिजूं बसि दुआ करे छॾिजे अल्लाह जी अमान अदा अल्लाह जी अमान अल्लाह जी ए मुंहिंजा रब पाक तू पंहिंजी पनाह में रखजा मुंहिंजा मालिक तू पंहिंजी पनाह में रखजा सावण खान अॻियां छोरा तो लाइ बीठा आहिनि ख़बर पइजी मारी था न भली मारे विझो मारी दई कोन अजायो मोह मारी कंदई ॿार न थियो हुन तरफ़ न वञो न को ॾिसे न को भुणके आखिर तू ॻाल्हाए छो त वली दादा वारनि सां असां न्याणी खून भाउ में त न ॾिनी आहे जो हू मूंखे मिलण बि हुन सां नथा ॾियनि मरियम
माण्हू ॻाल्हाईंदो आहे कंहिं हया शर्म वारे सां, हुननि में का बि शनास कोन्हे। अदा पोइ न्याणी खे ईअं सुरनि में छॾे ॾींदो? ॿियो छा था करे सघूं भाॼाई, उनजा भाग हुन सां ई। न ग़फ़ार न, मां पंहिंजी नाज़ा खे हाणे हुननि जे सहारे नथी छॾे सघां। जीअं ई हुनजी इद्दत ख़तम थींदी मां हुनखे हिते वठी ईंदसि। मरियम नाज़ा खे हुन घर मां कोन छॾींदा। नाज़ा जो हाणे जनाज़ो ई उतां निकिरंदो। मां वञी वलीदार सां ॻाल्हायां थो। न चाचा, उन्हनि सां ॻाल्हाइण हाणे फज़ूली आहे। ॻाल्हाइण में हरजी कहिड़ो आहे? चाचा, असांजी बेइज़ती कयूं, असां बर्दाश्त करे वियासीं। ख़ुदा न करे जेकॾहिं तोसां घटि वधि ॻाल्हायूं ऐं इहा ख़बर जबल खे पई त कुझु बि कोन थींदो, तूं परेशान न थी। बस चाचा, तूं सिर्फ़ हुननि खे इहो ई चइजां त हुनखे पंहिंजी माउ सां त मिलण ॾियो। अम्मा, अलाह भलाई कंदो, मां चवंदोमान। अदा असां ओभर तरफ खां बीठासीं ऐं हू ओलह तरफ खां शहर निकिरी वियो। शहर वटू मटाईंदो थो रहे। इनमां साफ़ ज़ाहिर आहे त सावण जे हाम मथां मौत जी ढिबकी थी वॼे। अता तूं थोरो घणो ख़ौफ़ तो चई, सावण जा छोरनि जो त उहो छिड़कदा से जो तूं यार सदी दुनिया। वलीदाद के छॾ, तूं छड़ो मूंखे इहो ॿुधाए त तव्हां खां सवाइ ॿी कहिड़ी धुर आहे जंहिंसां वलीदाद वारनि जी दुश्मनी आहे? रेस मां मञा थो त ज़ाहिरी वलीदाद वारनि सां कंहिंजी बि दुश्मनी कान्हे, पर उहो बि को अहिड़ो माण्हू कोन्हे जंहिंजी वलीदाद वारनि जे तरफ़ां का दिलि ठरियल हुजे। हर माण्हू वलीअ ते अंदर में कढ़े पियो कढ़े। सावण खान लख हिक ॿिए खां नफ़रतूं छो न सही, पर खून कोन कंदा। त पोइ छा असां खून कया आहिनि? तव्हां मथां पूरी पक आहे। ॿिए ॾांहुं ॿाना बि शक नथो वञे। हाणे तूं ई ॿुधाए। वैसे भले साईं खां वधीक असां वटि ॿी का वाट न आहे रही। असीं एतबार ॾियण जे लाइ तयार आहियूं। इन खां अॻु में जो ॿई धुरियूं वञी परे पऊं ऐं ॿिन्ही धुरियुनि जा वेढ़ा वेरान थी वञनि, तव्हां विच में अची चङे हुअण जो फर्ज़ अदा कयो। ठीकु आहे सावण खान, मां वली वारनि खे घुराए उन्हनि सां ॻाल्हायां थो। उन्हनि जेका वरंदी ॾिनी ॾींहं ॿिनि में मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। रैस जेकॾहिं वलीदाद वारनि खां पुछंदो त हू चवंदा त असीं पलांद कंदासीं, पर जॾहिं हुन जे मथां पूरो पूरो ज़ोर रखंदो त तॾहिं वञी ठाह थींदो। मां पंहिंजे तरफ़ां पूरी पूरी कोशिशि कंदुसि। मां नथो चाहियां त वधीक खून बची अचे। हिन ॻोठ मां ख़ुशी मोकिलाए ॾियो बाबा भरी। हाणे सम्झा तो छोरनि मथां ॾंडो खणणो पवंदो। जेकॾहिं रोज़गार न कयूं न बुख मरंदासीं। मां कोन पियो मञा, ॿिया छोरा तुंहिंजी कोन पिया ॿुधनि। मूं मथां ॾोह न ॾे, मूं छा चयो आहे छोरनि खे? मूं हथ जोड़िया, मुंहिंजी ग़लती, हाणे ॿेली मूंखे माफ़ी ॾे, माफ़ी ॾे मूंखे। अचनि छोरा त उन्हनि जे कननि में कीड़ा विझ, ॿेली मुंहिंजे मथे में सूर न विझ। हाणे छॾ फ़क़ीर, हाणे छॾ। सच थी चवां त मथे में सूर थो पवे।
खबर आ त गमू सचार जी धी आई हाणे छॾ किरोत खे चाहे ठाहे खणी आ दरवेश आहे दुआ कंदो साईं अड़ी भागन भरी तुंहिंजा भाग अहिड़ा निभागा निपट मुंहिंजे गाटे में लॻी विया पाड़ मां भला औरतुनि खे घर अचण खां छो रोकींदुसि ॻाल्हि रोकण जी न आहे रेस न्याणीअ खे हुन जे माउ सां बि मिलण नथो ॾिनो वञे केरु थो चए रेस टियों ॾींहुं मरियम आई उनखे धिका ॾेई घर मां कढियो वियो पाड़ हिन वक़्तु असांजे मथे ते खून सुवार आहे असांखे पंहिंजे भाउ जे पलांद जो फिक्र आहे ऐं तूं हिते रननि जा फैसला खणी आयो ही न रेस न मां हिते फ़ैसिलो करण न आयो पर हथ जोड़े अर्ज़ करण लाइ आयो आहियां ॾुख में सिर्फ़ तव्हां वरतल न आहियो असांखे बि ॾुख आहे असांजी न्याणी बि ॾुख में वरतल आहे जेकॾहिं उनखे पंहिंजी माउ दिलासो ॾियण थी अचे हा हा भली अची पंहिंजी छोरी सां मिली वञे वधीक मुंहिंजे मथे में सूर न विझ ठीक से अदा ही बघोरियत छो आयो असांखे पंहिंजी लॻल आहे ऐं ही वरी वतन था रननि जा फैसला खयूं अदा जेकर चई त ॼास सटको अरे सटको त मां ई ॾेई छॾियांसां पर अथीअ ॾाढीअ सां आहे हथ खणण ते शर्म पियो अचे माया बाबा रब्बू तूं हिन वक़्तु हिते हाँ बाबा तोसां मिलण लाइ आयो आहियां तोखे ख़बर आहे त वली दादा वारा तुंहिंजे ताड़ में आहिनि बाबा मारे विझंदा न त भले मारे विझनि ख़ैर घुर अबा ख़ैर घुर जेसि ताईं फ़ैसिलो नथो थिए तेसि ताईं पंहिंजे मामाणनि में वञी रहो तूं हेॾे न ईंदो कर बाबा आसरो आहे फ़ैसिले जो रईस मथां ज़ोर रखियो आहे ख़ुदा कंदो त जल्द फ़ैसिलो थी वेंदो बाबा मूंखे कोन थो लॻे त को वलीदा द्वारा फ़ैसिलो मञींदा इहो तूं मूं ते छॾे ॾे तूं जल्दी वापसि वञ पुट वे मानी खणी अचां 2-3 गिरहाणी पोइ वञ ठीकु आहे चाची जल्दी खणी अच बोला दादा जी अदा तव्हां ॿई वञो हिकिड़ो माल जो ख्याल रखे ऐं ॿियो सावण जे घर जो छो त मूंखे पूरी पक्का त इहो छोरो पंहिंजे पीउ सावण सां मिलण घर ज़रूर ईंदो अदा जेकॾहिं चई त सावण खे घर में घिरी पूरो कयूं न मौला दादा न सावण खे घर में कुझु बि न चइजो पत्थर जा बाढ़ू
इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था, रिश्तनि खे रुलाइनि था। ही पत्थर जा माण्हू इंसान जी वहशत जो मंज़र जे ॾेखारनि था, रिश्तनि खे रुलाइनि था। ही पत्थर जा माण्हू पहजन जी कई आहे जिन रत रोवारियो, पहजन जी कई। पर जेकर बाहर निकरे तो उनके बेस तो जरूर कजो। अदा घर में घिरी वही बेस तो करे चौस बार नथी अनवर बुधो कौन थई त घर में किदड़ भी शी हूंदो आ। तव्हां के जेतिरो चयो थम ओतिरो कयो। जी अदा। हल अनवर। जनत तू दे खबर केड़ी? माई मरियम के हितां बेस्तो करे रवानो कयो ही छा? रोज रोज छोरी सां मिलण लाइ भॼी बीठी आहे। बेस्तो न कयांसि ॿियो छा कयांसि? हिंदोरनि में वेही लोॾियांसि छा? हाणे जेकर अचे न त हिकु ॿ चकर हुनखे पंहिंजी धीउ सां मिलण ॾिजा। वरी जेकर ड्रेग करे न त साॻी कार कजांसि। चई थो त मिलण ॾींदीसांसि, बाक़ी मुंहिंजी दिलि कान थी चए।